पानी बरसथे अखंड राम नाम सप्ताह ले। सियान मन के कहना हे कि कलयुग म राम नाम सार हे। एकरे सेती अखंड रामायण राम नाम सप्ताह के पाठ करे जाथे। एकर प्रमाण बताथे, अइसन भक्ति भाव म डूबे रहिथे, तेकर अकाल छइहां परबे नइ करय। एकरे सेती गांव गली म, शहर नगर म अखंड राम नाम सप्ताह होवत रहिथे। आज हमर राज म अलग-अलग धर्म जात के कतको तिहार मनाए जाथे। देहात म वातावरण के अनुसार मनोरंजन घलोक होथे। मेला मड़ई घलोक भरावत रहिथे। बड़े छोटे धार्मिक कार्यक्रम घलोक होथे। लेकिन भादो कृष्ण पक्ष म होवइया आयोजन के अलग ही महत्ता हवय। राम के नाम, नाम लेते ही पता लग जथे कि बिना रुके 7 दिन तक होइया अखंड राम नाम सप्ताह म भगवान राम के स्तुति होथे। एमा कतको जगह के मंडली मन आके भाग लेथे। रामधुनी भजन मंडली मन विशेष प्रकार के वेशभूषा अउ झांकी के माध्यम से भगवान राम के प्रति अपन श्रद्धा भक्ति ला प्रकट करथे। आखिरी दिन म मंडली मन बिहनिया ले आए के शुरू हो जाथे। दूरिहा के मंडली मन तो एक दिन पहिली ले आगे रहिथे। राम धुनी म जुलूस के रूप म सबो झन आगू बढ़ते रहिथे। अधियार के बेरा म घलोक रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम के मंत्र जाप होवत रहिथे। रामधुनी म मगन होके बाजा गाजा संग झूमत रहिथे। रंग रंग के वेशभूषा म सजे धजे अउ भक्ति भाव में डूबे टोली वाले मन हर्षोल्लास के साथ सबो जात के मनखे मन आयोजन म बढ़ चढ़ के भाग लेवत रहिथे अउ अपन जीवन ला धन्य मानथे। भाग लेवइया मंडली मन ला ससम्मान व्यवस्था दे जाथे। हमर राज्य के भाटापारा म एकर महत्ता अलगेच हवय। धर्म नगरी भाटापारा म श्री अखंड राम नाम सप्ताह अंचल के सबसे बड़े परब आय, जेमा हर बछर लाखों श्रद्धालु मन जुर मिलके आयोजन ला मनाथे। इतिहास म पहली सन 1938 म भाटापारा अउ ओकर तीर तिखार म भयंकर अकाल परे रहय। कुआं बावरी, तरिया, डोड़गी जम्मो सुखा गे रिहिस। खेती खार तो बहुत दुरिहा, पिए के पानी घलोक नइ मिलत रिहिस। बइला भैंसा, चिरई चुरगुन सबो पानी बर तरसत रिहिस। अषाढ़ अउ सावन के महीना बीत गे, फेर पानी के बूंद तक नइ रहय। बस्ती के सियान मन विविध आयोजन करिस अउ आखिर म का उदिम करे जाय, हमर सियान मन सोचे लागिस। उही बेरा म भाटापारा के समीप रामानंद संप्रदाय के श्री श्री 108 महंत सालिक रामदास राज महाराज साधु संत सहित पधारे रिहिस। बस्ती के सियान मन अपन समस्या ला ओला बतइन। ओमन सुझाव दिन कि ए कलयुग म केवल राम के नाम सार हवय, उही आधार हवय। तुमन सब जाय, जय रघुपति राघव राजा राम, जय पतित पावन सीताराम महामंत्र के जाप करो। तुरंत सब दुख संताप दूर हो जाही। उंकर बताए अनुसार ओकर रद्दा म रोज रात के 2 घंटा कीर्तन सुने हन। शुरू होगे। भादो पक्ष द्वितीया ले अखंड राम नाम सप्ताह शुरू करेन। रामधुनी जब शुरू होइस, त 2 दिन के भीतर म रदरद रदरद पानी गिरे लागिस, अउ अकाल के छइहां मिटा गे। उही बखत ले शुरू होइस, रामधुनी चलत आवत हे। आज तक ये परमान हवय कि कतको सुक्खा परे के स्थिति आय, तभो ले राम नाम सप्ताह म पानी जरूर गिरथे। सियान मन के कहना हे, कलयुग म राम के नाम ह सार हवय। एकर सेती अखंड राम नाम सप्ताह के पाठ करे जाथे। एकर प्रमाण बताथे कि अइसन भक्ति भाव म डूबे रहिथे, तिंकर बीच कोनो अकाल छइहां नइ परय। पानी बरसथे अखंड राम नाम सप्ताह ले। ये हमर छत्तीसगढ़ म आज भी गांव-गांव म, शहर नगर म घलोक अखंड राम नाम सप्ताह होते रहिथे। जम्मो झन संगवारी मन ला अखंड राम नाम सप्ताह के ढेर सारी बधाई। जय श्री राम।